सबको के जोहार और नमस्कार। मोर नाम क्रिश्चियन खड़िया है के और मैं पश्चिम बंगाल चा मजदूर समिति के केंद्रीय समिति के सदस्य, साथ ही जॉइंट एक्शन कमेटी तराई डुअर्स और पहाड़ जे है सेकर कन्वेनर। तो आज हमें डोरेमन जगह एक तो बहुत ही महत्वपूर्ण विषय के लेके हमें चर्चा करब, ओकर पे बात रखब, अपन जा भी सोच विचार है लेके डोरेमन जगह रखे जाती। तो चा बागान के लेके बात है, चा बागान का जमीन के लेके बात है, जो कि बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण एगो विषय है के। लेकिन उके हमें देखा जाता है कि डुअर्स के खासकर जे नेता मन हैं, चाहे सामाजिक नेता मन हो या फिर राजनीतिक नेता मन हो, चाहे एमएलए हो, एमपी हो, कोनो प्रकार के प्रतिनिधि मन हो, उमन ई विषय के लेके बातें करे नहीं चाहते। अब मुझे पता नहीं है कि उमन डराते हैं विषय के लेके, कि ई विषय के लेके उमन बात करे नहीं चाहते हैं, डराते हैं, लजाते हैं, या फिर मुझको उस चीज़ के मालूम नहीं है। लेकिन देखते हमें के लाल कि इठो जे नीति जे बनल जाते से तो कहीं ना कहीं चा बागान में रहे वाला जो आदमी मन आए, आदिवासी, गोरखा, अलग अलग जो जनजाति आए, से मन कर अस्तित्व खत्म करे वाला नीति ई है के से के हमें के लागेला। से चलते हमें ई विषय के लेके बात करे के लिए बाध्य आई। हमें ज्वाइंट एक्शन कमेटी से लगातार हमें जमीन कर मालिकाना अधिकार के लेके, खतियान के लेके हमें लगातार आंदोलन करते आई। अलग अलग संगठन से हमें जुड़ के, अलग अलग तराई डुअर्स और पहाड़ के संगठन में से जुड़ के हमें आंदोलन करते और एखन भी हमें आंदोलन करते आई। हमें कर पहले से ही एक ठो मांग रहे कि जेकर जितना जमीन है उके उतना ही जमीन मिले के चाहिए, और चा बागान के जे बाकी जे जमीन है सेकर में सबसे पहले जे अधिकार हो चाहिए उठो चा बागान के रहे वाला आदिवासी, गोरखा, जे अलग अलग जे जनजाति मन आए, जे मन यहाँ वर्षों से आए, 100-150 साल से आए, ऊ मन कर सबसे पहले अधिकार हो चाहिए। ये बात के हमें बार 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 कहते आओ और एखन भी हमें कहती। लेकिन विगत कल हमें के न्यूज़ के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से, न्यूज़ के माध्यम से, आर्टिकल के माध्यम से, और साथ हमें जे बंगाल ग्लोबल बिजनेस समिट जे रहे सेकंड में हमें के देखे के मिला कि पश्चिम बंगाल के जो माननीय मुख्यमंत्री है से तो साफ साफ कहला कि चा बागान के जमीन जे पहले 15% लैंड, 15% जमीन जे रहे सके पूंजीपति मन के देवल जाए टूरिज्म बिजनेस के लगे, टी टूरिज्म बिजनेस के लगे, जेकर में उ मने होटल, रेस्टोरेंट, टाउनशिप से लेकर अलग अलग जा भी उमन के जा भी इच्छा है सके उमन बना सकबे के जे हमें के जे मुख्यमंत्री से तो इकर आगे ही दे चुके हैं। लेकिन विगत काल के घोषणा में देख के और भी ज़्यादा अचंभित लगला हमिन के, और ज़्यादा आश्चर्य होला हमिन के, काली कि इकर विरोध बहुत पहले से होते आए। 5 डेसिमल पट्टा के लेके विरोध और टी टूरिज्म जे पूंजीपति मन के जमीन देवे के जो नीति से विरोध बहुत पहले से होते आए और हमिन भी विरोध करते ही तराई डुअर्स पहाड़ एक सुर में कहते कि जेकर जितना जमीन है सुके उतना ही जमीन मिले के चाहिए, और चा बागान के जमीन के प्रथम जो अधिकार बनेला से तो चा बागान में रहे वाला मजदूर मन के बनेला, यहाँ रहे वाला हर एगो जनजाति के बनेला। लेकिन देखा गया कि जो बिजनेस सबमिट रहे सेकर में बंगाल के जो मुख्यमंत्री से तो कहल गया कि 5000 एकड़ जमीन रेडी है बिजनेस कर लागे फ्री हॉल बेसिस में, और साथ में ये भी कहला कि ये जो जमीन है कि इठो तोहरे मन के जमीन है, मतलब कि पूंजीपति मन के जमीन है, जे उ जे सबमिट में जे मन आए रहे बड़े बड़े पूंजीपति मन, चाहे अंबानी हो, अलग अलग जगह कर पूंजीपति मन रहन, गोयनका मन से लेकर अलग अलग जगह कर जे मन रहन, से मन के कहा गया कि इठो तुहिन कर जमीन के तुहिन के में कोनो भी करे सकाल के। साथ में माननीय मुख्यमंत्री ये भी कहलन कि जे 15% जे जमीन जे आगे टी टूरिज्म के लगे देवल जा रहे से के इंस्टेंट बढ़ाई के एखन 30% करल जाए। सेकंड में जितना भी हुआ पूंजीपति मन आए रहे से मन बहुत ज़्यादा खुशी होलन। लेकिन ये जे बंगाल के जे मुख्यमंत्री जे ये जे बात कहलक सेकंड से, लेकिन तराई डुअर्स और पहाड़ कर जितना भी आदिवासी गोरखा संतान मन आए से मन लेकिन बहुत ज़्यादा दुख आए, बहुत ज़्यादा गुस्सा आए, आक्रोशित आए, बहुत ज़्यादा चिंतित आए ये विषय के लेके। कहले कि 30% लैंड छोटा मोटा लैंड नहीं होला, छोटा मोटा जमीन नहीं होला, बहुत बड़का जमीन होला। अगर हम देखो कि आज तक ले उत्तर बंगाल में जो सबसे पहले जो टाउनशिप जो बन रहे चांदमुनी बागान में जो सिटी सेंटर उत्तरायण जो बन है, सेकंड में भी सेम यही टाइप के पॉलिसी रहे, वहाँ भी कहल जाए रहे कि स्थानीय आदमी मन के रोजगार मिली कह के जमीन के देवल जाए। चा बागान तो डूब जाते हैं, चा बागान तो नुकसान में आए से चलते जमीन के देवल जाते कह के कहल जाए रहे। लेकिन आज वो जे सिटी सेंटर बन है, आज जे वहाँ उत्तरायण जे रियल एस्टेट बिजनेस के जे पूरा पूरा जमीन जे दे देवल गया, उकर में कितना आदिवासी काम करत है, कितना चामुनी बागान के आदमी मन काम करत हैं, कितना हुआ का स्थानीय आदमी मन के सही जगह में उमन के विस्थापित करल गला, कितना आदमी के घर मिलक, उमन के कमाल पैसा शायद एखन तक ले भी नहीं मिले, इठो रिपोर्ट में आवेला। और सबसे पहले हमें ये भी कहे चाहिए कि उत्तर बंगाल का पहचान अगर कोनो चीज है के तो उठो चा बागान है के। चा बागान निश्चित रूप से एखन घाटा में कहल जाते हैं कंपनी मन के द्वारा, एखन सरकार भी कहते हैं कि घाटा में है, तो हमें मानते कि चलो घाटा में है, लेकिन उके प्रॉफिटेबल बनाए के लगे सरकार के नीति आने के चाहिए। काले कि ई चा बागान में रहे वाला आदमी मन के सबसे प्रथम जो रोजगार के जो सोर्स है के उठो चा बागान है के। और चा बागान अगर घाटा में चलो थे तो उके सही ट्रैक में आने के लगे सरकार के नीति बनाए चाहिए, जेकर में स्टेट गवर्नमेंट और सेंट्रल गवर्नमेंट दुयो मिलके एकर नीति बनाए चाहिए। लेकिन हमें यहाँ देखते कि ये जे चा बागान के जे हालत जे खराब होते से एकर फायदा उठाए के बाहरे से आवल जो पूंजीपति मन आए से मन के इमन जमीन देख चाहते हैं। लेकिन हमें कई देख चाहते कि चा बागान के जमीन के प्रथम अगर मालिकाना अधिकार केकरो है तो चा बागान में रहे वाला आदमी मन के रहे, हमीन कर रहे, हमीन कर बाप दादा मने ई चा बागान में अपन खून पसीना गराय के अपन हड्डी गलाय के ई चा बागान के जमीन के बना है और एखन तक ले बचाई के रखे। हमें कही चाहिए कि खाली चा बागान के जमीन में इतना नजर काले काले चा खाली मतलब पूरा जो पूरा नॉर्थ बंगाल है खाली चा बागान में खाली जमीन है, दूसरा कोनो जगह जमीन नहीं है। अगर टूरिज्म के अगर यहाँ विस्तार करे के, अगर विकास करे के, डेवलपमेंट करे के, तो और भी तो बहुत सारा जगह है जहाँ करे सकी। और हमें कोनो दिन भी डेवलपमेंट के विरोध नहीं करी, हमें डेवलपमेंट के हमेशा स्वागत करती थी। लेकिन हमें ये भी कहे चाहिए कि डेवलपमेंट होए चाहिए जेकर यहाँ के स्थानीय आदमी के फायदा होए चाहिए। हमें चांदमुनी बागान देखी, हमें चांदमुनी बागान देखी, चांदमुनी बागान में एक भी हुआ कर आदमी मने दूसरा जगह में रह के लगिन मजबूर है, मुझे घर नहीं के, मुझे जमीन नहीं के, मुझे कुछ नहीं के, उमन जगह एखन रोजगार है, लेकिन उमन एखन मजबूर है रह कर लगिन। और हमिन जा हमिन के देखे के मिलो थे ये जे 30% लैंड जे टूरिज्म के नाम में जे देवल जे इकर बाद में का हुई, मैं रोरे मन के बताए चाहो ना। यहाँ कर जे चा बागान में जे मेन जे रोजगार के जे सोर्स के से पूरा को पूरा खत्म हो जाए। यहाँ कर जे राजनीतिक जे मने राजनीति करे के चलते आज इस विषय के लेके जब मन नहीं बेतियाते हैं वो मन भी सुन ले के आने वाला दिन में तुहिन के एमएलए एमपी इलेक्शन लड़े के लिए भी तुहिन के मुश्किल हो जाए। काले कि यहाँ का पूरा डेमोग्राफी चेंज होए कला है। काले कि यहाँ का आदमी मन जखने रोजगार नहीं मिली, जखन बागान बंद हुई, बागान के साइज कमती हो जाए, बागान में लिमिटेड लेबर मन के रखल जाए, सेखने यहाँ के आदमी मन के बाहरे जाए के लिए मजबूर होए पड़ी, ऑलरेडी मजबूर होवत है। काले कि तलब तनखा नहीं खे से खने यहाँ से भारी मात्रा में आदमी मन बाहर जाबन। और यहाँ जे स्थानीय आदमी मन यहाँ के रहकन, जे यहाँ के मूल निवासी मन रहकन, से मन आने वाला दिन में यहाँ माइनॉरिटी हो जाबन, यहाँ कमती हो जाबन, उनका का संख्या कमती होगी। तो तोरे मन का नियर एमएलए एमपी के इलेक्शन लड़बा आने वाला दिन में, तो तोरे मन के इके भी सोचे पड़ी। और साथ ही साथ में वो जितना भी चा बागान में जो यूनियन मन आए वो मन के भी कहे चाहो ना कि आने वाला दिन में चा बागान खत्म होए कला है, ये हमें देखो थी, इके रोरे मन बुझ लेवा अच्छा से। काले कि रिसेंटली हमें के जे खबर मिले कि राजा चा बागान जे मालबाजार से जे सटल चा बागान है से के जे खाली पड़ल जमीन जे के जाइन बुझ के उखड़ाए के उका जे प्लांटेशन नहीं करते। हमिन कर यूनियन हर जे भी बागान में हमें हमेशा हुआ कहिला कि जे खाली पड़ल जे जमीन है सेकर में चा बागान लगाए के चाहिए, हुआ चा बागान लगाए पड़ी तब जाके यहाँ का प्रोडक्शन बढ़ी, यहाँ का प्रोडक्शन बढ़ी तब जाके यहाँ का भी मन के रोजगार मिली, कंपनी के भी फायदा हुई। लेकिन ई मन देखा जाए कि वो खाली पड़ा जमीन में खाली ही छोड़ देते हैं। तो एक खाल समझ में आवत है कि काल ले चा बागान के आदमी मन के जबरदस्ती 5 डेसिमल कर पट्टा देवल जात रहे, काले उमन के 1,20,000 कर लालच दे के उमन के पट्टा देवल जाते। काले की ई मन के पूरा का पूरा प्लानिंग है कि जमीन छिनल जाए तोहरे मन से, आज तोहरे मन के सामाजिक जमीन तुही से छिनल जाए, तोहरे मन के घर द्वार सब कुछ छिनल जाए। काले की पूंजीपति आवे कला है तराई डुअर पहाड़ में, पहाड़ के आदमी मन इस चीज के पूरा गंभीरता से लेके मन के हर एगो राजनीतिक दल के लेके चर्चा करत हैं। लेकिन हमिन के डुअर्स जे नेता मन है से मन अपन मुंह में का तुप के राय के अपन आई के का से बांध के राय के मुके कुछ पाम मालूम नहीं के का के लाज का के डर, लेकिन आज मन एक तो बात नहीं कहते। तो आने वाला दिन में हमिन के अगर अपन अस्तित्व के बचाए के, अपन जमीन के बचाए के, आने वाला पीढ़ी के लेकिन अगर कब्र अगर नहीं खोदे खे आने वाला पीढ़ी के लगे तो हमें एखने कब्र खोद देती उमन के लगे, अगर इस जमीन के हमें नहीं बचा फले। तो के याद रखे पड़ी रोरे मन के। और जे 5 डिसमिल जे पट्टा दे जे देवत है नी, वो भी दुनिया भर के कंडीशन रख के, जे कंडीशन के हमें के आदमी में फुलफिल करके नहीं सकबे, कोनो ना कोनो जे गलती होबे करी तो से खने सरकार ठोका करी कि उ जमीन के वापस ले लेवे हमें से लेबे करी, काली कि इतना ज्यादा कंडीशन राख के उमन देवत है नहीं जमीन के। अगर उमन के अगर देवे कर अगर इतना अच्छा रहे तो अगर उमन हमीन के बारे में सोचते हैं बोले उमन बिना कोनो कंडीशन के हमीन के जमीन के देता है, और जितना हमीन के जमीन है उतने ही हमीन के जमीन के देता है। और टी टूरिज्म का अगर यहाँ बढ़ाए के यहाँ का कम्युनिटी से लेके काम करे चाहिए, यहाँ का स्थानीय जो आदमी मन आए उ मन के लेके काम करे चाहिए, टूरिज्म बढ़ाए चाहिए, डेवलपमेंट करे चाहिए, लेकिन चा बागान के बर्बाद करके नहीं होए चाहिए। विकास कोनो दिन भी विनाश के रास्ता में नहीं होए चाहिए। विकास के रास्ता हमेशा ही आदमी का कल्याण, आदमी के उन्नति के लगे होए चाहिए। तो जितना भी हमें का तराई डुअर्स कर पहाड़ कर जितना भी नेता मन आए सबको के हमें यह रिक्वेस्ट कर रहा, जितना भी समाज सेवी मन आए, जितना भी बुद्धिजीवी आए, सबके के हमें यह निवेदन करते थे कि आवा एक साथ लड़ीला, अपन जमीन के बचाए के लगिन, अपन घर के बचाए के लगिन, अपन आने वाला पीढ़ी के भविष्य के सुरक्षित रखे के लगिन। तराई डुअर्स के जे राजनीतिक जे जमीन है उके बचाए के लगिन, नहीं तो आने वाला दिन में जे पूंजीपति मन होबैन उ मन कर ही राज रही हिया, क्यों कुछ से कुछ करे नहीं सकबैन। तो एक लेके हमें और भी बातचीत मन करब। तो मैं इतने ही निवेदन करबो जितना भी हमें के खासकर डुअर्स के जितना भी नेता मन है सबके आवा हमें चर्चा करेल, हमें बात करेल, हमें डिस्कशन करेल, इकर ऊपर चर्चा करे बहुत ज्यादा जरूरी है। हो सकेला कि बहुत सारा बात मोके मालूम नहीं के तोहरे मन के मालूम है, हो सकेला तो तोहरे मन बताबा आगे के खुल के कहबा तो, लेकिन तोहरे मन कहबे नहीं करता। अपन जमीन बिक्री हो जाए से का तो यहाँ राजनीति करबा, सब कुछ बिक्री हो जाए से तोहरे मन यहाँ राजनीति करबा, काम में राजनीति करबा से तोहरे मन। तो से ज्यादा चाहिए कि आवा हमें एक साथ मिलकर लड़ीला। इतना ही कहूँ मैं सबको एक बटले। जय जोहार। प्राइम सादरी, आपकी आवाज, आपकी खबरें। Audio.